जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ म 33गढ़ सीएम ह करिन सक्ती के उद्घाटन, रोड शो जारी। मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर, 32वां जिला। बीजेपी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा रायपुर दौरा पहुंचिस। साइंस कॉलेज मैदान म आयोजित कार्यक्रम म पदाधिकारी अउ कार्यकर्ता ल करिन संबोधित। कांग्रेस अध्यक्ष ऊपर राहुल के पहला बयान, बोलिन चुनाव लड़े म मैं फैसला कर लिए हों, नइ लड़हूं त आप मन ला बता दूं। याकूब मेमन के महिमा मंडन नइ करे जा सकत हे, गृह मंत्रालय करही उचित कार्यवाही, एकनाथ शिंदे के बयान। बिहार म नगर निकाय चुनाव के ऐलान, 12 अक्टूबर के आही परिणाम। सिंगर हनी सिंह के पत्नी शालिनी ले तलाक, 1 करोड़ रुपए म हुइस सेटलमेंट। गोवा के कर्लीज होटल के हिस्सा के ध्वस्तीकरण शुरू, जहां एससी के स्टे नइ। क्वीन एलिजाबेथ 2 के निधन पर भारत म एक दिन के राष्ट्रीय शोक। बिल्किस बानू केस म सुप्रीम कोर्ट ह गुजरात सरकार ले 2 हफ्ता म दस्तावेज पेश करे बर कहिन। सुप्रीम कोर्ट के तीन जज के बेंच 11 अक्टूबर के पूजा स्थल अधिनियम ले जुड़े मामला म करही सुनवाई। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।